जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन के स्वागत हे फिर नया ब्लॉग के साथ। देखो अदिति कैसे मस्ती करत हे। संगवारी मन जय जोहार बोल संगवारी, अदिति, ए दे, दे, बेटा, इधर देख। जय जोहार संगवारी हो। अदिति दालिया खा रहे, नहीं खा संगवारी हो, देख दालिया खिलात हवे, परेशान करत अदिति मोला, ये देख। चल तो दालिया खिलात हवे। दालिया खात हस ना, बता दे। ताली बजा दे, ताली बजा। हाँ, देखो संगवारी हो, अदिति ताली बजात हे। नमस्ते कर दे बेटा, नमस्ते कर दे। देख संगवारी मन नमस्ते कर दे। कैसे हो गया अदिति? नमस्ते करना भूल गई। गंदी मम्मा। जय, जय बोल दे, जय। परेशान कर संगवारी हो, ये सोही अभी। तो चलो आगे बढ़थन, बने रहो ब्लॉग में। अदिति के दालिया रखा है संगवारी हो, खात नहीं, लड़की बहुत परेशान करत मोला। अबे सोही है। ए लड़की, अदिति, सोएगी? इधर। अपन पापा ल देखा संगवारी हो, ए दे बैठे, का करत हस जी? भुट्टा चाट बनाया बस। भुट्टा? ये कोई तरीका बता ना, आसानी से निकलत नहीं, दिमाग खराब। वो तो हाथ में निचबे तो निकल जाथे जल्दी से। पानी निकल जाथे, पानी निकल जाथे। तो मतलब ये ठीक वाला न हरे। ठीक है, स्वीट कॉर्न हरे, मतलब वो मोटा गई ना, ये नमकीन लगी, अभी मीठा लगी, खा के। नहीं खाऊंगी दादा, बनाबे तक खाऊंगी। पता है, गरम पानी में उबालबे अउ शक्कर या फिर नमक डाल के खाबे नहीं, अच्छा लगथे। हम शक्कर डाल के खाता। या गैस में ही करबे ना, त अदिति, ताली बजा बेटा, ताली बजा, चल। अदिति, हाँ, ताली बजा दे। ताली बजाएगी। बहुत परेशान करथे गंदी लड़की। जय बोलती, जय। प्रणाम पापा। नमस्ते करत हे। हाँ। चलो पापा के पास जाएंगे। ये दे। वहा दे, वैसने। वो पूरा हे नहीं, ओकर मांस सुद्धा निकलत हे। तो डबल काम नहीं होई? कितना सारा लाहस? एक ठन दिखथे। कहाँ है? झिल्ली में। एती कितना रुपया किलो चलत हे? एती कितना रुपया किलो चलत हे? नग? 20 रुपया नग? ये देखो संगवारी हो, 20 रुपया नग, 50 के तीन। तीन। अच्छा है। हाँ। संगवारी हो, चलो ये पूरा निस्तन और ओकर बाद में किचन में जाके मिलबो कि कैसे बनथे। आज आप मन ला मैं ह भुट्टा चाट, मतलब स्वीट कॉर्न चाट खिलाने वाला हूँ, बिल्कुल देसी स्टाइल में, गंवाई देहाती स्टाइल में बोले हाँ, तो कैसे स्वीट कॉर्न कहा था, भारी अंग्रेजी नहीं झाड़ा था। अब बता दो। तो मिलथन संगवारी हो किचन में, बने रहो ब्लॉग में। अदिति, नहीं खाना मम्मा, ए लड़की, इधर देख। खाओ, खाओ, खाओ। क्या कर रही है? हाँ, संगवारी हो, ये हा, का करत हा? स्वागत है संगवारी हो, छोटे से किचन में। देखो संगवारी हो, ये का हरे? प्याज, मिर्चा। साबुत मिर्चा, ये टमाटर, एक नींबू और एक कॉर्न जो है भुट्टा है, ये उबलत हे। ये एक तो चाय केटली में काबर उबालत हे? तो कभी उबालते? ओ इंडक्शन वाला एक ठो हो, तेमे नहीं डालते? कुछ नहीं है, एक उबाल आही, ओकर बाद में पूरा प्रोसेस एकर रेडी होही, तो देखत रहो कैसे बनाथन हमन भुट्टा के चटपटा चाट। तो बने रहो हमारे ब्लॉग में। आप मन के तरीका अलग हो सकथे संगवारी हो, बनाए के सबके स्वाद अलग अलग रहथे, सबके बनाए के तरीका अलग अलग रहथे। वैसे तो मैं पहली बार बनात हूँ ना, मोला तो कोई आइडिया नहीं है, मम्मी एक तो देखे रहे हूँ, लेकिन खाए जरूर रहे हूँ। और बना के ट्राई करत हूँ। तो बने रहो संगवारी हो, ब्लॉग में बना। एमे उबाल आ चुके हे रे। अउ उबालना हे, हो गे। 5 मिनट उबलने, लेकिन अभी चालू है उबाल। ये हा हो गे, उबल गे हे। अब एला हमन ह ठंडा कर लेथन, पानी ला निकाल लेते हैं एकर। निकाले कुछ होए तो बाद में वाला कहाँ? बाद में वाला। दही। पानी निथारत हस? तो ए पाइप में इहाँ फालतू डालत हस, ओकर डालना चाहिए तोला तो। वो देख ना, वो देख। अरे देना। अब तो टंगाए हे, वो फंसे हुए हे। ठीक है, ठीक है। फंसे हे। संगवारी हो, देख टमाटर ला डाल लिस एदे, अउ नमक भी डला गे हे। इमन ला डाले के बचे हे, नींबू भी डाल चुके हे दे। एमे टमाटर अउ नमक डाल डले हन अउ एक नींबू डाले हन, एक नींबू हाफ यानी कि, अउ फिर थोड़ा सा डालबो एमे लाल मिर्ची। एमे डालबो हल्का से धनिया पाउडर, मिर्ची भी डाल डले हन, नींबू भी डाल डले हन, अउ का बोलथे, वो हरा मिर्च अउ प्याज के बचे हे। टमाटर अउ ये हो गे अपन के प्याज, प्याज मिर्ची। वो चम्मच में मिलाओ, छोटे चम्मच हे। पूरा डाला ना? हाँ। एमे अउ कुछ बचे संगवारी हो डाले के, कार लहसुन हे, अच्छा से मिक्स कर देथन। अच्छा से मिक्स करे के बाद में मैं चीख के देखना। देना था। नमक देख के। नमक अउ नींबू बता देना, मैं जल्दी कम नहीं करा के प्याज में। मिर्चा पता नहीं, मिर्चा डाल। तेल में करतेस तो अच्छा लगतिस। तेल वाला अच्छा नहीं लगता, वाली वाला अच्छा नहीं लगता। ले चीख के देख तो तेल। हाँ, ले चीख के बता, नमक अउ एला बता। नींबू। एक नंबर, बेहतरीन है, एकदम मस्त। सच में बोलत हस कि मन रखे बर? अरे, लेकिन मीठा नहीं, अच्छा है, एकदम मस्त है। अउ कुछ का कमी हे ओमे? चुरचुर? नहीं, ठीक, सब अच्छा है। सब अच्छा है, नहीं डालना है कुछ, हो गई? हाँ। चल, ठीक है। संगवारी हो, प्लेट में निकाल के दिखाथन आप मन ला। देखो, ये रेडी हो गई अपन मन के, का कहथे, भुट्टा के। लेकिन भुट्टा ना ज्यादा मीठा लगा। ये देखो संगवारी हो, पूरा तरीका से रेडी है। हम धनिया पत्ती डाले हन, भुला गे हन बताए बर, ये दे। ये पूर्ण रूप से तैयार है। तो चलो चख के बताता हूँ मैं कि कैसे बने हैं। ये देखो संगवारी हो, बहुत ही बेहतरीन बने संगवारी हो। खट्टा भी है, मीठा भी है, नमकीन भी है, तीखा भी है और ओवरऑल बोला जाए चटपटा भी है, मतलब बहुत ही मस्त। कभी भी संगवारी हो, जैसे भुट्टा आप मन ला रास्ता में मिलही, बाजार में मिलही, तो एक बार जरूर लाहू और ये वाला रेसिपी बना के जरूर देखो, बहुत ही टेस्टी बने हैं। संगवारी हो, बहुत ही अच्छा लगा, पता है, मैंने पहली बार खाओ, मैं तेल वाला खा चुके रहे हूँ, ये बना है, सोचा था बना नहीं है इसे करके, लेकिन एक नंबर लगा, मैं बता नहीं सकूँ कि कितना मस्त लगा, एकदम स्वादिष्ट बने, बहुत अच्छा बना है अदिति के पापा हा। तो संगवारी हो, आज के ब्लॉग इतना ही, मिलते हैं बहुत जल्द नया ब्लॉग में। तो आपो मन ट्राई कर, एला जरूर बनाए के, बहुत ही अच्छा लगथे। अभी मक्का नया नया आथे, आपो मन खा। तब तक के लिए, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।